लोगोफोर नोंथांमोननो लाबोलायबाय गोदान भिडिअ नोंथांमोना लाबोबाय थाबाय माय इउटिउब चेनेल नोंथांमोना फारि फारि लाबोबाय थाबाय आं गोदान भिडिअ नोंथांमोननो लाना फैनो गोनां जाबाय नोंथांमोना लाबोबाय थाबाय आं दा देखासिगोन दिनै रंजालि बैसागुनि दिनै खाना जादों नोंथांमोननो गोदान फारि फारि देखायलांसिगोन नोंथांमोना लाबोबाय थाबाय मा संदों मा खावदों माबोरै खालामदों सेस नोंथांमोननो खोन्थाजोबगोन आं फारि खोन्थालांजोबगोन दा बिथांमोना मोसानाय होदों बिथांमोना दा जागासिगोन दा गासिबो दामग्राखौ आं देखायजोबगोन बिथांमोनखौ दा नोंथांमोना फारि फारि नायलायनो थाबानो जाबाय फारि फारिनो आं नोंथांमोननो खोन्थादों नै बेबायदा ओंखाम जाबाय बे ओंखाम हाय दानि आंखौ माबा बसुमतारी लानानै गेला बे जोंनि सार जायो इनचार्ज ओंखाम संग्रा इनचार्ज बिथाङा हारमोन दामसिगोन बिथाङा थांगासिनो दं गावनि हाथियारखौ गाव जगार लागासिनो दं गावबा हाथियारखौ जगार लागासिनो दं बिथाङा दामगिरि हारमोन दामगिरि बिथाङा गावनि माबाखौ अस्त्रखौ लाबाय बिथाङा दामसिगोन थांगासिनो दं जागायाव आरो मोसागिरिबो दङ मोसागिरिखौ आं नोंथांमोनखौ देखायहरगासिनो दं बिथांमोनखौ देखायनो नागिरदों आङो मोसागिरिखौबो बिथांफोरानो बैसागु लास्ट पार्टि जादों खाना जादों बिथांमोनखौ दा मोसानाय होदों बिथाङा दामगिरि दामगिरि बिथाङा दामगोन आरो जोंना पुरुफ्राबो बयबो गसं बिथांमोनाबो